जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के हमर चैनल आर के रोशन व्लॉग्स में स्वागत है। और एक बार हमर वीडियो फिर से आ गए, बहुत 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 ज़्यादा लेट में आथे, काबर के अभी बीच में तबीयत वबीयत खराब रहिस हे और कुछ घर के प्रॉब्लम रहिस, ए वजह से वीडियो हम नहीं बना पात रहे। तो आप मन ला बताने वाला हूँ दोस्तों कि आर के रोशन व्लॉग्स में अब दाई के वीडियो फिर से आने वाला है। त अपन दाई के वीडियो ला लाइक करहव, सब्सक्राइब करहव, शेयर करहव अउ आनंद उठात रहिहव हमर दाई के वीडियो ला देख के, जो कि काफ़ी अच्छा अच्छा वीडियो बनाथे, फनी बात बोलत रहिथे। त ब्लॉगिंग वीडियो जेला देखना रहिथे, वो हमर चैनल आर के रोशन व्लॉग्स ला सब्सक्राइब कर लहव संगवारी हो और सपोर्ट करहव, आगे बढ़ाहव, आप मन के साथ में चलना है। त ये सब चीज़ बताए बर मैं आए रहे हूँ कि आर के रोशन व्लॉग्स में अब वीडियो डालबो, ऐसे करके। बनेच दिन ले हमर चैनल बंद रहिस हे, त बस वही कुछ कारण के वजह से मैं सोचे हूँ अभी खेत डहर आए हूँ, त खेत में वीडियो बना के दिखा दूँ करके। ये देखो दोस्तों, हमारे साइड धान इस प्रकार से है, ऐसे ढंग से है। बोले तो मैं तो जानत हो आप मन कि मैं मुंगेली जिला से हूँ, ऐसे करके। ये देखो धान मन ला आप मन ला दिखात हूँ, बहुत ही बढ़िया अभी एती के फसल मन है, कोई भी प्रकार के परेशानी, बीमारी, बन वन नहीं। ये देखो दूर दूर तक बहुत ही अच्छा धान है, मौसम भी अच्छा है काफ़ी, और पानी के ऐसे कोई कमी नहीं है। अभी मैं ट्यूबवेल के पास हूँ संगवारी हो, तो पानी की कोई बातें नहीं है। तो मैं सोचे खेत डहर आए रहे हूँ, तो वीडियो बना के अपलोड कर दऊँ, बता दऊँ ऐसे करके, तो वीडियो बनात रहे हूँ। तो अब के बाद वीडियो ला हमर लाइक करहव, आहे तेला शेयर जरूर करहू। अब वो देख एक झन संगवारी आज साले चोर दोगला मनखे, ओखरे चक्कर में कोती आए रहे हूँ। हाँ, संगवारी हो, अब मिलबो आप मन ला नवा वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।